भाई लोग सही कहेला कि पहिले के जमाना में अभी के जमाना में बहुत फर्क हो गई बा। अच्छा। काहे से कि पहिले जब मर्द लोग बाहर जात लोग कमाए या कमा के घर पे आवत लोग तो मेहरारू लोग घोड़ा दबावत लोग पैर दबावत लोग। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। लेकिन आजकल ये सब काम मशीन करे लागल बा और देख सकता लोग ये उहे मशीन बाटे जौन मेहरारू वाला काम करत बाटे। मतलब एमे बैठ जाए पूरा पैसा डाल जाओ ये अपने से मेहरारू वाला ये सब काम मतलब बूढ़ा भी दबावे लगेला। तो कोहनी पे हम ये देखाव के चाहतनी कि मशीन पर ये काम किया करेला। रुको जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने। सबसे पहले कुर्सी पर बैठ जाए के बा, ओकरा बाद पैसा डाल देवे के बा, ओकरा बाद मशीन खुद यहाँ लिख दी कितना मिनट मसाज चली। जैसे ही लिख दिलक 15 मिनट मसाज चली। 1 रुपया में 3 मिनट मसाज चलेला तो 5 रुपया डलले बनी तो 15 रुपया चली और 5 सेकंड बाद ही मशीन खुद ऑटोमेटिक मसाज चालू कर दी। जैसे देख सकता लोगिन मशीन चालू हो गल बाटे, पूरा बॉडी के हिला रहल बाटे। मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है दिल गार्डन गार्डन। तो ई मशीन जवन भी बनैले बाटे नु मसाज करे के पूरा तरीका के सॉफ्टवेयर एकरा अंदर डाल देले बाटे और इतना दिमाग से बनैले बाटे नु कि कोनो आदमी के आंख पर पट्टी बांध के बैठा दिया है नु कुर्सी पर तो उ बतावे न सकी कि ई मसाज कोनो मशीन कर रहल बाटे। पूरा ऐसन फील होकेला कि पिछाड़ी से कोनो इंसान मसाज कर रहल बाटे। अभी मशीन पर जौन मसाज कराई ओकरे मालूम चली। तो भाई लोग देख सकता लोग इन मशीन के काम कर रहल बा, उ कैसे हिल रहल बाटे। ई मशीन के अंदर नु 2 हाथ फिट बाटे जवन देखाई ना दी, जवन आदमी बैठ के मसाज कराई नु मात्र उ फील कर सकत बाटे। जैसे हमरा बाद 2 आदमी मसाज करावे वाला बाटे हमर दोस्त सब, जैसे ई मसाज कराल और बड़न ई हामिद भाई बड़न और एकरा बाद मसाज कराई हीरो अगाड़ी बैठल बा वेटिंग में। जैसे देख सकता लोग नो दे तो अब हमीदो भाई से पूछ लिया कि इनकरा कैसन बुझाता। तो हमीद भाई केंगा मजा होता? बहुत मजा आता है पड़ता है। तो केंगा मतलब केंगा लागता है कि मशीन मसाज करता है कि लड़की मसाज करता? ना बुझाता सब लड़की मसाज करता है। तू समझा? हाँ। नहीं तू समझा नहीं। तो उनको फील नहीं होगा तो मशीन कर रहा था कि कर दिया नहीं, या तो लड़की करता है वो तेरे फील देता का। तो भाई लोग इन देख सकता लोग कि हामिद भाई के पछाड़ी भी एगो आदमी मसाज करा रहल बाटे, उ दोसर देश के आदमी बाटे, ओकरो से पूछ लिया ओकरा कैसन बुझाता। तो कैसा लग रहा है भाई मसाज करा के? बहुत अच्छा लग रहा है भाई, बहुत मजा आ रहा है यार। काम का थकावट है उतर जाता है थोड़ा थोड़ा यार। यहाँ से ये ठीक है। कैसा फील हो रहा है? मतलब लड़की मसाज कर रहा है कि मशीन मसाज कर रहा है, कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है भाई यार, पैसा भी थोड़ा लगता है और मसाज भी अच्छा हो जाता है। अच्छा। बहुत अच्छा लग रहा है यार, बस मजा आ रहा है ना? बहुत मजा आ रहा है भाई यार, बहुत ज्यादा मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। ए हीरो अब आओ, अब तोर पालो अगर मसाज करावे के ओकर मोबाइल में कथी देखत रही, आओ जल्दी। A few moments later. तो भाई लोग इन देख सकता लोग इनकी इहो बउआ मसाज करा रहल बाड़न के तनी इनकरो से पूछ लिया हो कि बउआ के केंगा बुझाता, मतलब केंगा लागता, कैसन फील होता। एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं सोके केंगा बुझाता हीरो, मजा बता। बहुत मजा आ रहा, बस के बोल। बहुत मजा आता। केंगा लड़की मसाज करता कि मशीन मसाज करता? कथी नहीं भाई लोग हमनी के अब निकल गल बानी सन, अब जाता नहीं सन रूम में। तो हमारे संगे देख सकता लोग इन हमारे दोस्त बारा सन जो कनियो संग ही मसाज कर रही लगा लोग। तो हीरो से हम पूछे के हीरो तोरा केंगा लागल मसाज करा के? अरे कहना क्या चाहते हो? की ना बोली, बस इतने से समझ जाओगी। अच्छा लगल। हामिद भाई यानी हम बड़ बुजुर्ग आदमी बनन तक पूछे के पड़ल इनकरा पहले कैसा लागल मशीन, कैसा लागल हो? तो बहुत अच्छा लागल हो। हां साथ में एगो मशीन में पालो में बैठ जाए थे बहुत अच्छा रहत ने। हां देख लो ई चाहता रहन कि ऐसन मशीन हमनियो और एगो रही त अच्छा रही। इनकरो का नाम सही बा भाई, जेकर तो मेहरारू बा ओकर पैर गोड़ हाथ मतलब दबा देवेला
आ जेकर मेहरारू नहीं के जौन आदमी कुमार बाटे ऊ केगा मतलब काम करी बताओ, ऊ कहाँ जाई? बात तो सही है। तो भाई लोग बस हम ये कहे के चाहेम कि मशीन हमनी के बहुत अच्छा लागल और जितना भी आदमी मतलब मलेशिया में हो कोई कौनो भी विदेश में अभी केनहू बड़ा लोग हर देश में हम मतलब ये मशीन मिल जाई तो जाके एक बार मशीन पर मसाज करा के देखियो लोगिन, बड़ा अच्छा लागेला और बड़ा अच्छा लागल सबके उके वहाँ बहुत आदमी मसाज करावत लगे हुए। तो बस अब हम जाते हैं सब रूम में, वीडियो के शेयर करिए लोगिन, नेपाल सरकार लगे पहुँचा दिए लोगिन कि एगो नेपालों में एगो बन जाए। मस्त प्लान है। चलो अब अगला वीडियो में मिलल जाई। दीवाना दीवाना